हेलो एवरीवन जय जगन्नाथ आशा करते समस्ते भल थे वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दिलीप लाइफस्टाइल को तो हैप्पी होली मो तरफ समस्त को आउ समस्त हार्दिक शुभेच्छा अभिनंदन तो सकाल सकाल मुझे उठी टी बस पड़ी एवं जस्ट उठिली तो होली टी रेडी हवा तो जेहेतु आज होली खेल तो चलते देखा घरे किए कौन करुच्ची होली कौन प्रस्तुत चलती क्या सहित सब होली खेल हम तो आसतु देखा ट्यूशन पिला रेडी हो गले होली खेलने देखो जाऊँ छात उपरक ट्यूशन पिला रेडी हो गले समस्त हाथ में रंग धरती आगे दीदी की रंग करेंगे तो चलो देखिए दीदी कौन प्रिपरेशन चली दीदी सार आमर होली खेलें सकाल सकाल सार देखते होली रे दीदी आमर पूरा रेडी देखिपे आउ थे भी कहीदे आप तरफ हापी होली समस्त को दीदी आमर पूरा रेडी देखु तो ट्यूशन पिला सब गले खेलवाई आम आउ टे आम सांग मैंने भी पलि आम भी खेल स्टार्ट करूँ बो आमर ठाकुर कम व्यस्त दीदी आमर गले छात उपरक देखिपे तो सार चलतु छात उपरक जावा देखा किमती कौ रंग खेल हो तो मुझे गली छात उपरक जाऊँगी देखिपे ट्यूशन पिला सब खेल व्यस्त दीदी आमर पलि आसिले ए रंग खेल हम आम भी खेलू तो आम सार कौन कर देखा आम सार रोसे कर देखा जाऊनी धुआं एत जोर हो तो खेल पिला समस्त हापी होली रे पिला मो तरफ खेल आउ का आखिरे लगेबनी कि कौ पशु पक्षी की लगेबनी आउ मुंड फटा रंग लगेबनी है सावधान रे खेल समस्ते भल खेल है एते जोर रंग लगा हो हापी होली हापी होली समस्त को हापी होली रंग खेल आरंभ होगा देखो पिला माने रंग खेल आरंभ करदे हापी होली दीदी आमर समस्त रंग लगाउं तो आउ टे गला सांग मैंने भी पलि आसवे तो रंग खेल स्टार्ट हो हापी होली रे हापी होली रंग धरिकी बुलूची समस्ते लुचिंट किए कौटी क्या पाऊनि मु रंग खेल क्या पाऊनि समस्ते लुचिंट एटी आम रंग खेल आरंभ हो गलानी भाणीजी को पलि रंग धरिकी खोजुची गिल कुआड़े गला अरे साड़ू कुआड़े जाऊ अरे सब किए कुआड़े गले चलते आगे मो सांग कतु स्टार्ट करिया गिल तार पर लुचिला मेचा में रंग नष्ट करना रे रंग नष्ट करना हैप्पी होली तो मैं तू खेली बना रे गिल तीनटा मो ठीक है वाह होली रे एलर्जी ऐसे ठीक है चल कुमार को तो खोजी खोजी थकल तू कौन रही ए ध मोबाइल रहू न पुओ को छाड़ी के जा भग्या कर लाइव हैप्पी होली हां ये बोल पे हां हैप्पी होली जो ठीक देखु टे सांग मान सब देखु गोटे पिला रंग खेल देखु मुझे जूम कर देखा से गोटे पिला कौटी छकुची देखु आई देखु हाय कर देखु से पिला देखु रंग खेल कौटी छकुची देखु से पिलाटा रंग खेली बोली एत कष्ट आइलु आसे जो छाड़ी आसवा आज वाली दिन रे आज वाली दिन शनि मंदिर जाइए कुमार बोली तो झुआ को रंग चलिए अबीर बा
ଖାଇ ଆଇଛୁ ଏଇନି ଯିବା ଆହୁରି ବହୁତ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ ଏତେ ରଙ୍ଗ ବଞ୍ଚିଗଲାଣି ଆହୁରି ବହୁତ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଯିବୁ ଇଏ ଆମ ଫିଷ୍ଟି କରିବୁ ବୋଲି ରଖିଛି ବୋଧେ ତୁ ଆସେ ଜଲ୍ଦି ଯିବା ଧନ ତାର ଯାଇକି କୋଉଠି ଲୁଚିଲାଣି ଜଲ୍ଦି ଯିବା ନା ନା ମୋ ବୋଉ ବା ଘରେ ଅଛି ମୁଁ ରଙ୍ଗ ଖେଳିକି ଘରେ ଆଇଲି ସମସ୍ତ ସହିତ ତ ଜଲ୍ଦି କୁମର ନାହିଁ ଆଉ ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ପଳେଇଛି ଶନି ମନ୍ଦିର ସେ ନାହିଁ ତ ଆଉ ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଯାଉଛୁ ତ ଆକୁ ତ ରଙ୍ଗ ବୋଳା ସରିଗଲା ଧନ ତାର ଲୁଚୁଛି ଆଉ ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଯାଇକି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଅପଡେଟ୍ ଦେଉଛି ହୋଲି ଖେଳରେ ସବୁ ଲୁଚୁଛନ୍ତି ଗୋଡ଼େଇ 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 ରଙ୍ଗ ବାର ହୋଲି ଖେଳରେ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଗୋଟେ ପିଲାଟାକୁ ଗୋଡ଼େଇ ଗୋଡ଼େଇ ପୁରା ହଇରାଣ କରିଦେଲେ ବଢ଼ିଆ ହେଇଛି ବୁଳ ବୁଳ ହୋଲି ଖେଳରେ ଯେଉଁମାନେ ଲୁଚିବେ ତାଙ୍କ ଅବସ୍ଥା ଏଇଆ ହିଁ ହବ ହୋଲି ଖେଳରେ ସେ ଦେଖ ପୁରା ଗୋଡ଼ା ଗୋଡ଼ି ହେଇକି ପୁରା ରଙ୍ଗ ବୋଳା ବୋଳି ହେଉଛନ୍ତି କ'ଣ ହାତ ଇଏ କରିଦେଲା ରଙ୍ଗ ଯେ ଲୁଚିବ ଧନ ଲୁଚିଛି ଧରା ଦଉନି ବା ଯେଉଁମାନେ ଲୁଚୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ମୁହଁ ଅବସ୍ଥା ଏମିତି ଇଏ ଖେଳୁଛନ୍ତି ରଙ୍ଗ ଦେଖିଲା ବେଳକୁ ସେ ଧନ କରିବ ସମିତି ଯଦି ସମିତି ମାନେ ତାକୁ ଘୁଡ଼ାଉ ନା ତ ଆମେ ଯାଉଛୁ ଆମ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଦେଖିପାରୁଛ ହୋଲି ଖେଳ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲାଣି ତ ପିଲାଟା ଆମର ଲୁଚୁଥିଲା ଦେଖ ପିଲା ଲୁଚୁଥିଲା ସୁନା କୁଆଡ଼େ ଗଲା ଲୁଚୁଛନ୍ତି ରଙ୍ଗ ଖେଳରେ ସେମାନଙ୍କୁ ଏମିତି ରଙ୍ଗ ଗୋଳିଆ ଭଲ ଦେଖ ଦେଖ ଲୁଚୁଥିଲା ସବୁ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଡ଼େଇ ଗୋଡ଼େଇ ଆଉ ଗୋଟେ ପିଲାକୁ ରଖେଇ ଦେଇନାହାନ୍ତି ଆପଣ କେତେବେଳେ ଖେଳିଲେ ରଙ୍ଗ ଭାଇ ଭାଇ ରଙ୍ଗରେ ଲୁଚନ୍ତି ନା ଭାଇ ଭିଡ଼ିଓ କାଇଁ କରୁଛି ମୁଁ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଛାଡ଼ିବି ନା ଆମେ ଯାଉଛୁ ଆଉ ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ତ ଶନି ମନ୍ଦିର ଯାଇଛି ଦେଖିପାରୁଥିବେ ଗାଁରେ ପିଲା ହୋଲି ଖେଳ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲାଣି ତ ଆଜିର ଦିନ ସମସ୍ତେ ଏନ୍ଜୟ କରନ୍ତୁ ଦୟାକରି ଆଉଥରେ ବି କହୁଛି ମଦ୍ୟପାନ କରନ୍ତୁ ନାହିଁ ମୁଣ୍ଡ ଫଟାରେ ରଙ୍ଗ ଖେଳନ୍ତୁ ନାହିଁ ଅବିର ଆମର ଧର୍ମ ଅବିରରେ ହିଁ ଖେଳନ୍ତୁ ତ ଆଜିର ଦିନରେ ସମସ୍ତେ ଏନ୍ଜୟ କରନ୍ତୁ ତ ଆମେ ଯାଉଛୁ ମୋ ସାଙ୍ଗ ଘରକୁ ଆସନ୍ତୁ ଚାଲ ରେ ଭାଇ ହୋଲିରେ କିଛି ବାର୍ତ୍ତା ଦିଅନ୍ତୁ ମଦ୍ୟପାନ କରିବେ ନା କି ମୁଣ୍ଡ ଫଟା ରଙ୍ଗରେ ଖେଳିବେନି କହୁନାହାନ୍ତି ଗୋଟେ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଇଏ କହିବ ମଦ ବି ନାଚ ଏଇଟା ହେଉଛି ମୋ ସାଙ୍ଗଙ୍କ ଘର ଯେଉଁ ଭିକେ କହେ ମୋ ବେଷ୍ଟି ଆଉ ଜଣେ ମୋ ସାଙ୍ଗଙ୍କ ଘର ଏଇଟା ତ କେବେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇ ନଥିଲି ତ ଆଜି ହୋଲି ପାଇଁ ମୁଁ ଆସେ କିନ୍ତୁ ମୋର ଫାଷ୍ଟ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଭିଡ଼ିଓ ସରି ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ହିଁ ନଥିଲା ମୁଁ ଆଜି ଆସିଛି ସତ କଥା ଭାଇ ମାନେ ଇଏ ତୁ କ'ଣ କହୁଛୁ ଭାଇ ମାନେ ମିଛ କଥା ମୁଁ କେବେ ଆସେ ମୁଁ ସବୁବେଳେ ଆସେ ଭିକେ ଭିକେ ରେ ଭାଇ ଆମେ ଦି ଜଣ ଝିଅର ଆମେ ଆଇଛୁ ରଙ୍ଗ ଖେଳିବୁ ବର୍ଷରେ ଥରେ ଆସେ କେବେ ବି ତା ସହିତ ରଙ୍ଗ ଖେଳୁଥିଲୁ ଛୋଟବେଳେ ବୋଧେ ଆଉ ଖେଳିନୁ ମୁଁ ତ ଆସିଛି କେତେ କଷ୍ଟରେ ରଙ୍ଗ ଲଗାଇବା ପାଇଁ ସେ ଗୋଟେ ପିଲା ଛକିଛି ହାତରେ ରଙ୍ଗ ମୋର ଶୁଖିଗଲାଣି ଆସ ଖାଲି ଟିପା ଲଗେଇ ଦେଇ ପଳେଇବୁ ଭଞ୍ଜ ଭିକେ ଭିକେ ସରି ତୁ କାହିଁକି ମୋତେ ବେଶୀ ରଙ୍ଗ ପଡ଼ିଛୁ ଆସେ ଭାଇ ଖାଲି ଟିପାଟେ ଲଗେଇ ଦେଇଛୁ ମୁଁ ଆସେ ଏଇଟା ତାଙ୍କ ଦି ଫ୍ଲୋର ଉପରେ ଆମେ ଅଛୁ ଖାଲି ଗୋଟେ ଟିପା ଲଗେଇ ଦେଇକି ଗଲେ କ'ଣ ଅସୁବିଧା ହେଉଛି ମୁଁ ବେଶୀ କରିବି ନା ଗୋଟିଏ ଟିପା ଲଗେଇ ତମେ କେଉଁ ରୁମ୍ରେ ଶୋଉଛ ଆସିକି ପାଦରେ ଲଗେଇମି ହଁ ପାଦରେ ବି ଲଗାନ୍ତି ହଉ ଧ ମୋବାଇଲ ଧର ସିଏ ସାଧ୍ୟ ଲଗେଇଲା ମୁଁ ଲଗେଇନି ମୋବାଇଲ ଧ ଜଣେ ପାଦ ଦେଖାଉଛି ଲୁଚିକି ଦେଖା ଆଜ୍ଞା ପାଦରେ ରଙ୍ଗ ଆକ୍ଚୁଆଲି ହୋଲି ପାଦରୁ ହିଁ ଷ୍ଟାର୍ଟ ହୋଇଥାଏ ତ ବଡ଼ମାନଙ୍କୁ ତୁ ଟିକେ ଆସେ ପଦାକୁ ମୁଁ ଖୁଲ ଆମେ 2 ଜଣ ଆଇଛୁ ଭାଇ ସତରେ 2 ଜଣ ଆଇଛୁ ବା କ'ଣ କହୁଛୁ ନା ଆମେ ରଖେଇବୁ ନା ଆମେ ଯାଉଛୁ ତୁ ଆସେ ତମ
ମାନଙ୍କୁ କୁହାଯାଇଥିଲା ପୋଖରୀରେ ବୁଡ଼ ବୋଲି ରଙ୍ଗ ଖେଳ ଇଠି ହଉଛି ତମେ ପୋଖରୀରେ କାଇଁ ବୁଡୁଥିଲ ଦେଖ ବୁଡ଼ିକି କୋଉ ଭଳିଆ ଅବସ୍ଥା ପାହାର ହେଇଛି ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ଏଟା ସାଙ୍ଗ ଦେଖାଗଲେ ସାଙ୍ଗକୁ ରଙ୍ଗ ବୋଳା ହଉଛି ନାଚ ନାଚ ଯା ନାଚ फेरिक आम गलुणी एबे आई ना ना आगे आम आस पिले सब आस आस सब आस देख सका मंदिर पड़ा लुचि एबे देख सब आसिकी घेरी गनी सब देख ए हाय कोई दो हाय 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 को बे हाय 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 को बे आमर स्टार्ट है जो होली खेल आप देखी पारे पिला पूरा मस्कुल अच्छा पूरा होली रे व्यस्त तो देखो नाचिले कौन नाचिया गड़िया गड़िया भाई गड़िया गड़िया नाचू ना ग्लास ग्लास दे धर ग्लास ये कौन ये सब दिया अरे बॉक्स के बंद कला बॉक्स के बंद कर देछि चुपचाप रही हमर एपटे पणा पिया भांग पिया स्टार्ट हो गला आज होली रे पूरा रड्ड होछि आपण माने देखि परथिबे होली रे पूरा रड्ड होछि एडी भांग पिणा होछि तो होली रे एते मजा मस्ती है जे एते भलसे खेल है एथर गाँव में रही मत हैदराबाद रे ही रहे होली दिन तो 2023 आसती 24 रही तो 25 आसली तो बहुत भल लगे तो होली खेल एमती खेल हो पूरा देह हाथ दरज हो ठंडा धरी जाइए तो शोले उठे देखी पारे तो आपण मैंने खेलतु वर्ष थे आसे तो अबीर ही खेलतु जहाँफल देखूँ अबीर खेली बोली किसी भी है मुंड फटा रंग खेलतुनि तो आशा कर वीडियो आपको बहुत भल लगी जय जगन्नाथ समस्ते खुशी रुहतु दयाक लाइक शेयर सब्सक्राइब करूँ पाखे थे बेल आइकन को दबाई दिखाँ जहाँफल सर्वप्रथम मो वीडियो देखिपारे तो आगुरी जी एबी भी कहूँ मो नुआ यूजर जदि किसी भूल थी आई एम सो सॉरी दुखित से तो आपने देखते मो वीडियो को सपोर्ट करूँ लाइक शेयर सब्सक्राइब करूँ जय जगन्नाथ समस्ते भल रुहतु।